हेलो प्यारे बच्चों, स्वागत है आपका आज के इस नए वीडियो में। आज की इस वीडियो में हम लोग साउंड ऑफ वावेल ओ को सीखने वाले हैं। इंग्लिश में कुल 5 वावेल होते हैं, ए, ई, आई, ओ, यू। आज की इस वीडियो में हम लोग साउंड ऑफ वावेल ओ को सीखेंगे। ओ का फोनिक साउंड होता है ओ, जैसे मॉम, एम ओ एम, मॉम। बॉब, बी ओ जी, बॉब। डॉग, डी डी ओ जी, डॉग। डॉट, डी ओ टी, डॉट। कॉप, सी ओ पी, कॉप। कॉग, सी ओ जी, कॉग। गॉट, जी ओ टी, गॉट। लॉब, एल ओ बी, लॉब। हॉट, एच ओ टी, हॉट। मॉप, एम ओ बी, मॉब। फॉग, एफ ओ जी, फॉग। गॉट, जी ओ टी, गॉट। रॉब, आर ओ बी, रॉब। जॉग, जे ओ जी, जॉग। लॉट, एल ओ टी, लॉट। लॉग, एल ओ जी, लॉग। रॉट, आर ओ टी, रॉट। कॉड, सी ओ डी, कॉड। रॉक, आर ओ सी के, रॉक। नॉड, एन ओ डी, नॉड। लॉप, एल ओ पी, लॉप। बॉस, बी ओ डबल एस, बॉस। ऑड, ओ डबल डी, ऑड। मोप, एम ओ
P, mop. Sock, SOCK, sock. Pod, POD, pod. Pop, POP, pop. Toss, TOSS, toss. Top, TOP, top. Frog, FROG, frog. Cot, COT, cot. Blog, BLOG, blog. एक बार फिर से हम साउंड ऑफ वावेल ओ को समझते हैं। ओ का फोनिक साउंड होता ओ, अ। MOM, ओ हमारा वावेल है मॉम। BOG, bog. DOG, dog. DOT, dot. COP, cop. COG, cog. GOT, got. LOB, lob. HOT, hot. MOB, mob. FOG, fog. GOT, got. ROB, rob. JOG, jog. LOT, lot. LOG, log. ROT, rot. COD, cod. ROCK, rock. NOD, nod. LOP, lob. BOSS, boss. ODD, odd. MOP, mop. SOCK, sock. POD, pod. POP, pop. TOSS, toss. TOP, top. FROG, frog. COT, cot. BLOG, ब्लॉग। यदि वीडियो आप लोगों को अच्छा लगा हो तो प्लीज़ वीडियो को लाइक कीजिए, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और अपने दोस्तों के साथ शेयर कीजिए। धन्यवाद।